वो तो देखो आपका बड़प्पन है। के फायदा है? एक भाई आ जा है रिश्तेदार ने तो। म्हारी इन बातां का कोई इतराज कोनी, अर भगवान की दी सी मौज सै। ठीक है। हाँ, हम भी धूमधाम तै ब्याह करना चाहते हैं। मैं तो किमे ठंडा पींदा ने। सेज जागी आपने, वो रहण दो। हाँ, देख ल्यो जी तम। ना, ना, कुछ नहीं बेटा, ये तो चल लांगे। तो फिर ठीक है ना? ना, ना, चाह कोनी पीऊँ, मैं तो पींदा कोनी वैसे। ठंडा पी लिया तो के बात सै, कोई बात कोनी। मालिक की दया तै इस छोरा का। हाँ बेटी, तू ही बास ठंडा भी के काम आया ले आड़ा? माँ, छोड़ो सारी बात। मैं न्यू पूछूं थी, ये बिचौलिए थे के? ना, इसकी छोरी सै, छोरी की माँ थी अर बाप। के बात है? हाँ। ना माँ, कुछ ना। मैं वो माँ चाह बनाऊं थी, फिर चाह तो परवीन जी तै पकड़ा दी थी, फिर मैं रोटियां की तैयारी में लाग गई। मन्ने के बेरा रोटी खाए बिना ही चले जाओगे। और वो तो किते तावळ थी ना, बोले ना जी, हम जावां हैं, कच्ची रिश्तेदारी में इतनी देर कोई ना रुक्या करे, बोल बेटी, चाय पाणी पिया कर। ठीक है, तो माँ रोटी तो बनेगी गर्मा गर्म, थाने घाल दूं। हाँ, और तने पूछे थे। अच्छा। बोले, बड़ी बहू कित की सै, न्यू सब, मखा चाल लेके आओ सीबे। कितनी देर में तू आई ए कोनी। अच्छा। चले गए मैं। हाँ, तो मैंने चाह तो परवीन जी के हाथ पहुंचा दी थी माँ, फिर मैं रोटियां में लाग गई। अरे सारी चीज देखिए, तने जाणा कोनी, आपां सारे तो चल लांगे। हाँ, हाँ, माँ, और चल लांगे। गोद में करके ले आवांगे, छोटा ब्याह कर लें अपना, क्यों खर्चा करेगा। चलो ठीक है माँ, रोटी घाल दूँ थमने। हाँ, घाल दे। देवराणी आ सै, राजी होणा चाहिए। मैं और इसकी में जो चिंता किसी बात होगी इसने। ये के दुकान सी लगा दिया था? हाँ, कुछ ना। लगा दिया? इसमें धर दूँ ये फालतू सारा सामान। अच्छा, अच्छा। पर्स में बोझ हो जाए बहुत। अच्छा। क्यों? पूछूंगा मैं तुम्हें। क्या काट के धरते हैं? कोई ना, सुनो, छोड़ो इनने, थम ना हाथ लगाओ। मैं न्यू कहूँ थी, वो थमने बात करी इन तै आए थे, किसे एक माणस लागे है? आदमी तो ठीक है लागे थे, बातचीत तो भीतर किसे बढ़िया जा है, रिश्तेदारी जुड़ेगी, ब्याह शादी हो जाएगा तो बेरा पटेगा। या तो है, बाकी मैं न्यू कहूँ थी, जो कि परवीन ते भी बात करी थी, तो वो भी राजी कोनी रिश्ता खातर। मतलब भाई, पहले तो लो चिंता थी कि कोई काम करण आला कोनी घर में, माँ एकली दुखी रहे। एक तो माँ आ गई, या टेंशन भी कोनी। तो और आ जाएंगे रिश्ते, तो के आपां ने भाई इतनी तावळ करनी जरूरी है? बेरा के है, एक तो तन्ने बेरा चाचे ताऊ आजकल इसे हैं, रिश्ते होणे ना दे। मुश्किल ते कह कवा के न होया है, ठीक कोनी। हाँ। किमे दिक्कत लागेगी तन्ने? ना, मन्ने तो के दिक्कत लागे थी, मैं तो बस वो परवीन कान देख के कहूँ थी। अरे ठीक सै, उसका ब्याह हो जाएगा ना, बेरा आजकल बड़ा काम हो रहा है ब्याह सगाई वाला। बाकी वो माँ न्यू कहती कि गोद में चलांगे, गोद में लेण का प्रोग्राम बनाया है, तो मैं कोन जाऊंगी कदे। क्यों? माँ, ना आपने बेरा है, देखो मैं माँ आगे तो कह कोन सकूँ थी, पर मेरे घर तै बाहर जाणा मन्ने पसंद है ही कोनी, कदे तो ना लिकड़ी मैं। अरे और फिर तो दूसरी चीज आपने बेरा है किस तरह की बात होईड़ी है, अपने ब्याह ने भी इतना टेम ना होया है, 10-15 दिन ही होए हैं, तो इब्बे मेरा बाहर जाणा ठीक भी कोन्या। माँ तै समझाइयो थम या बात। चल, मैं तो कह दूंगा, लेकिन माँ की भी तो के गलती है, एक बहू है। माँ की गलती कोन्या, लेकिन मेरे भी अगर परिवार होता, माँ बाप होते, सबकी में होता तो बात अलग थी। खामखा बाहर जाऊंगी और दो बात बनेंगी, थमने बेरा है। वो दो चार दो बात के बना दी यार, ब्याह है, उसमें कोई दूसरे ब्याह में थोड़ी चढ़ावां। हाँ, बहू है तू। थम मेरी मान लो ना या बात, के दिक्कत है? चल मान ले, क्यों रोणी हो रही है, टाल कर दी तेरा दाजी है तो। ठीक है, बस मैं जबरदस्ती कोई ना ले जा रहा किसी ने, ठीक सै? ठीक। जब तेरा जी नहीं है, फिर नू ना कहिए, मेरी सब्जी पूड़ी बंधवा लियो। ना, ना, कुछ मैं गुलाब जामुन बर्फी ले दियो। ओहो, कुछ कोनी कहूँ मैं। अरे, एक चश्मा ने नू मत धरया करो रे। के बात? स्क्रैच लाग जा, इतना सामान पड़ा है। अच्छा, अच्छा। के जचा दे हो फिर। बस जचा दिया यो तो। ए, बनवा तो दलिया दुलिया के बुझा बना दे। ठीक है। खिचड़ी खाओगी, दलिया खाओगी, हैं? हाँ, आज वैसे माँ ने रोटी खाई है। ठीक सै, चल। अरे, फोन में लगे रहे सारा दिन। तो छोड़ दे इसका काड़ा। काम तो फोन का माँ। काम फोन का। ये ऑफिस में जाणा तन्ने बंद करवा रखा है। डट जा, मैं न्यू कहूँ थी, उनका फोन आया तेरे ससुराड़िया का। के कहवैं थे फिर वो? काम तो बढ़िया कर दे बात तो। न्यू बोले, न्यू करियो जी, ना तो थारा इतना जोर आवे, ना म्हारा आवे। अपणा दो चार आदमी आके ना चुन्नी चढ़ा के ले जाइयो, इतना थारी म्हारी बेटी ने देंगे। किसी बात करण लाग रही है माँ? ये वाही बात है। वो ठीक है। वह तो ठीक है, पर हम जिसके जा रहे हैं, जो हमने लेके जा रहे हैं बारात में, उन ले जावां कि ना ले जावां, ये उलाहना सिर पे रखांगे। के जरूरी सै, उरे खुआ देंगे। उरे तो खवावांगे, उरे के टाल करांगे हम, पर बारात के भी तो न्योते आ रहे हमारे, ये दोनों भाई चढ़ चढ़ के जा रहे हैं हम जिनके। भाई जा रहे हैं ना, तो अगले भी बोले कोनी चढ़णिये। उन्हें बेरा सै आजकल के सिस्टम चल रहा है, आजकल कोई ना करे इतनी भीड़। और फिर रही बात अपनी बेटी तो देने की, हम तो कहते ना कि भाई तुम दो, जिसा अगला का ब्योंत सै, उसा कर देंगे। हमने क्याहें का लोभ सै के, हमारे क्याहें की कमी कोनी। कमी कोनी अपने, वे नू सोचे हैं, इसने देश ने उरे जोड़ांगे, उत्पाती करेगा, लोग बीड़ी पीवे, और भाई हुक्के बाजें, दारू पीवे, खराब माटी कर दे अगले की। फिर माँ ब्याह शादी में तो होया ही करे सिस्टम। हाँ, होया करे। ना करे तो फिर ब्याह कौन कहवे? आजकल के छोरे ना ठांदे हांडा हुक्के हुक्के। देख ले पर माँ, भाई ते कर ले बात। मन्ने तो देखियो सिस्टम ठीक लाग्या कोनी। क्यों, मेरे भी यार दोस्त हैं, सारे मुंह फुलावेंगे। मन्ने तो कर ली बात, अगले दिन की पार्टी कर देंगे बहू ल्याके। एक तू हो जाएगा कुलदीप रहा, तेरे मामा वाला छोरा रहा, एक तेरी बुआ वाला रहा, और अपना एक दो और कर लिए छोटे छोटे बालक, अपना 5-10 जाके ले आओ। 5-10 तक के मतलब है फिर? हम और दोनों भाई चले जाएंगे, बैठा लांगे चुन्नी उढ़ा के ने, फालतू से टर्म क्यों करना हमने? ले भी प्रवीण। के प्रवीण भाई, किसे ने भी ना लेके गए। तो ये भी यार, दो गाड़ी कर राखी थी, दोनों ही कर राखी थी, यहाँ तक कर राखी थी, बाकी उसमें है। आ गए। आज इसने दे माँ। भाभी ना आई। आओ सो। भीतरे है। आओ जी, चलो। चलो। मैं तो छोड़ दूं। के बात है, बोझ लगे है के? ना, बोझ तो इतनी तो कोई मिलना थी पल्ला पकड़ने वाली। हाँ। ये तो छोड़ना। अरे रुक जाओ। ये क्या है? प्रिया, ए प्रिया, थाली ले आइए बेटी। कोई, मेरा तो कोई काम कोनी माँ। तेरा कोई काम कोनी, तू जा। बस तो काम का मन नहीं। तावड़ी भेज सुना। प्रिया। आगे ना जाओ माड़े से। आगे ना हो, देव। बस। आए किधर गए इन बहुआं के तो ये काम सै बता। बेटी ना गर्मी मरा, ऊपर ना कर ले थोड़ा सा। कर ले। माँ याद कर लेगी, भाभी कड़े रहेगी। आए, इतनी देर लगा कर रखे। ए, क्यों मारा गर्मी में? ये और लखी काट रही है। हैं? माँ। मुंह की चढ़क है, आगे नो ले, अभी तने करी ना तेरा हाथ है। सुनो। भाभी थाली भी ना ले आई। कोई ना, चलो थाली भीतर से। चलो। किस है? हाँ। ये तो अग्गन हो लिए। देख ले, यो है मेरा छोटा सा परिवार। भाई तो तुम देख के लिया था, या भाभी थी और माँ। बस। यूं बताओ, आपके भाई के ब्याह ने कितना टाइम हो गया? भाई के ब्याह ने? वो होया होगा, महीना को होया है। अच्छा, फिर इनकी शादी क्यूकर हुई थी? शादी क्यूकर होया करे? अरेंज थी या लव थी? या कहानी तो बहुत लंबी है, कोई फुर्सत लगेगी ना, जब बताऊंगा, ठीक? पर तू बता, तन्ने हमारा घर किसा लग गया? हाँ, ठीक सै। और ये तो आई ही हूँ, बस धीरे धीरे मन भी लाग जाएगा। एकदम तो देखो ना लागे, क्योंकि आपने भी बेरा है। मन तो लगाना पड़ेगा, ठीक? क्योंकि आड़े ही रहना है, नहीं तो सैनी अक उल्टी अपने घर जाके रह लेगी। ना, ना। और जुकर भाभी कहने, न्यू कर दिया करिए, तो उसने घर के सारे तौर तरीका का बेरा है, क्योंकि उसने बेशक महीना होया वो आई ने, लेकिन वो हमारे सारे घर ने संभाल रही है। क्योंकि मेरी माँ की ऐसी तबीयत खराब हो गई थी, कति मरण जू आ गई थी मेरी माँ, पर इसने जवा दी। क्यों? सेवा इतनी करी है इसने, दिल की साफ है और बहुत अच्छी है मेरी भाभी। जो कहे ना वो कर लिया करिए, ठीक सै? और किसी चीज़ की ज़रूरत पड़े भाभी तो बता दिए, ठीक सै? ले, कई देर होगी फोन बाजता ने, यार दोस्तां के फोन आवे हैं, मैं एक बार जा आऊँ, ठीक? बरात में तो लेकर ना गया, बुलाने तो उठने पड़ेंगे उनके। ठीक सै, किमे चीज़ की ज़रूरत हो ना, भाभी ने रुक्का मार लियो। मैं तो कदे सपने में भी ना सोची थी, रिया और इस घर में। शर्म लिहाज तो ना होगी, आगे तै आगे पावै है। तानिया, हौली बोल ले थोड़ी, आराम तै एकदम। मैं नू कहना चाहूँ हूँ, घर नै भी तू मन्नै जीण ना दिया करती, अर अड़ै भी तू मन्नै आगे पाई है। शर्म लिहाज सै के ना तेरे में? तो इसमें मेरी कोई गलती कोन्या, समझ गई? घर तै खसम बनाण खातर ही लिकड़ी थी के, अक किसे और का पल्ला ओढ़ लूंगी अर खसम बना लूंगी उसनै। पहली बात तो या कि ना तो ये इसे उसे इंसान और ना यो इसा उसा परिवार, ना तो तू कोन ब्याही आवै इस घर में। मेरी तो किस्मत खींच ल्याई मन्नै उरै, दाणा पाणी था मेरा उरै, ज्यां तै आगी। तेरा तो बुआ फूफा नै ढंग तै घर बार देख के, दाएं बाएं पूछताछ करके जब रिश्ता करा है ना, फिर तू इसे उसे किस तरह कह सकै है इननै? खानदानी परिवार है यो। दूसरी चीज या, जिनके थारे बरगे रिश्तेदार हो जां ना, जिन बालकां नै मरण पै मजबूर कर दे हैं, अर उननै कोई ना कोई सहारा मिल जा ना, उन खातर भगवान बराबर हो है। और जिसी जिंदगी इस घर में जीण लाग रही हूँ मैं, इसी तो मैंने कदे सुपना में भी ना सोची थी। शायद अपने माँ बाप के राज में भी कोन जी पाती मैं। अर रह इस घर में, देख इस घर के लोग किसे हैं, देखिए अपने जीजा नै भी, उस बरगा माणस मन्नै जिंदगी में भी कोई नहीं ढूंढ के दे सका था, ना मेरी कोई इतनी कदर करता कदे। बाकी मैं तेरे तै एक रिक्वेस्ट करूँगी, और रिक्वेस्ट कोनी, समझा रही हूँ तन्नै या बात कि मन्नै इस घर में या बात किसे तै नहीं बता राखी कि तू मेरी बुआ की छोरी है। तो या बात तू दिमाग में डाल लिए कि तन्नै इस बात का इस घर में जिक्र नहीं करना है, वरना मेरा घर कोनी उजड़ै है, मेरा तो बस्या बसाया रहेगा, अपना उजाड़ लेगी। क्यों? क्योंकि इनके दिमाग में भी न्यू हो जाएगा, जिस बालक के माँ बाप के कर्म इतने गंदे हैं, तो बालक किसा पावैगा। तो सोच समझ के मुंह खोलिए, बाकी तेरी मर्जी है। अगर तन्नै ये माणस बढ़िया ना लाग्गै, घर बढ़िया ना लाग्गै, तो तू बता सकै है इनतै। बस, और आगे तो मन्नै टोक भी ना दिए। एक बात बताओ ना, उड़ै ताश खेलूं था, बीच में 20 फोन कर ली तन्नै, के बीमारी हो रही है? 2 मिनट आराम तै ताश भी नहीं खेल सकूं के? बात बताऊंगी ना, पायां तळै की धरती लिकड़ जाएगी। धरती लिकड़ जाएगी? हाँ। ऐसा क्या हो गया? तानिया का फोन आया था। हाँ, तो फिर क्या बात होगी? ठीक सै छोरी बढ़िया, अपना बढ़िया घर में ब्याह राखी, इब के चिंता आपनै? एक बात का बेरा है आपनै? क्या का? जिठानी कौन सै? जिठानी तै आपनै के लेणा है, हमनै के बेरा कौन है? वा मेरली भतीजी है प्रिया। प्रिया? हाँ। प्रिया कित चली गई उड़ै? कित चली गई? और हमने तो न्यू सोची थी मर मरा गी होगी वा। क्यों, दाग दे के आया था उसनै? मर गई होगी। फिर इब के करे था, हैं? किमे कोन करना, उसने नू भी नहीं बताई सै इबे, या मेरी भी बुआ की छोरी सै। अच्छा। हाँ, वा चुप सै इबे। कोई जिक्रा नहीं करे? कोई जिक्रा नहीं कर राख्या उसने। अर इस बात का बेरा है, इब तक उसने न्यू ना बता राखी, तानिया के मामा की छोरी सूं मैं। तो इब के करां आपी? किमे कोन करना आपी नै, आपनै भी महसूस कोनी होण देणा अक या म्हारे जाण पिछाण की सै। जिसी आड़ै तै काढी थी ना, उड़ै तै भी काढ के ल्याऊंगी मैं। देख ले स्याणी, कदे कोई बवेड़ा पाट जा ना, मुश्किल हो जाएगी आपी नै। किमे कोनी होवै, वो काम मेरा है। देख ले फिर, तेरे ऊपर है, जो करना चाहो कर ले, ठीक सै ना? देख किस्मत नै, देख म्हारी बेटी के कित करम फोड़े हैं, निरभाग इसी थी वा, वो आगे मिली सै, हम तो निश्चिंत हो गए थे। निश्चिंत के, उस दिन जो देख लेंदे उड़ै की उड़ै, तो मैं तो मरी भी रिश्ता कोन करूँ उस घर में। जदे वा होश कै आगे कोनी आई, जाणबूझ के देख लिए होंगे भी उसने। जाणबूझ के तो के कोनी आई, उसने होश कै है कि ते तने आया, उसने साज लागी सै भाई, उड़ै तै रिश्तेदार आ रहे सैं इनकै। चल ठीक सै, जरा देख लिए, सोच समझ के काम करिए, कल नै कोई गलत काम ना हो जाए, मुश्किल हो जाएगी आपी नै। पहले भेद लागण दिया था, जो इब लागण दूंगी। क्या हो गया, रो क्यों तू? ना, कुछ ना, बस पानी पीने उठी थी। सो जाओ। अरे तो 12 बज रहे हैं, तो कोई जागण का टाइम है क्या? ना, पानी पी के आई थी मैं तो। सो जाओ आप। रो क्यों तू, तो बता, क्या बात हुई? ना, कुछ ना। अरे मेरे तै के लुको तू, दिखण लग रहा हो, क्या बात सै बता। कुछ ना, बस माँ बाबू की याद आवै थी, और कोई बात कोनी। माँ बाबू की याद आवै, दिन में आ जाए, फिर ये रात में किस तरह हो? हैं? 12, 12:30 टाइम हो रहा, कौन बैठा रहना जागू? बात बता, के है? वो, मैं आप तै कुछ बताऊं तो आप माँ आगे जिक्र नहीं करोगे ना? घर में किसे तै नहीं बताओगे ना? हाँ, कोन्या बताऊं, बात तो बता के है। जो तान्या है वो मेरी बुआ की छोरी है। बुआ की वे छोरी? बुआ, वो बुआ जिनने मैं घर तै काढ दी थी। और उस दिन वो आए थे, तन्ने बताई भी कोनी। उस दिन तन्ने देखे तो थे वे। मैंने बातां में बात करी थी आप तै, मैंने कही थी, अक इतनी जल्दी मत करो, यो रिश्ता ठीक कोनी, और किते कर लेंगे परवीन की सगाई। तो तू बता कोनी देंदी साफ साफ क्या बात है? क्यां तै करते, हम पागल हां फिर? बस वो आपने इतनी बड़ी बात कह दी थी कि आजकल चाचे ताऊ रिश्ता होण कोनी देते जल्दी से, और वो हो रहा है, तो क्यों मौका चूक्या? मन्ने भी यही सोची कि क्यों मैं अपनी वजह तै। कोई ना, सुन, तन्ने रोण की जरूरत नहीं, ठीक है? ये ना। इंसाफ होगा, जो तेरे साथ गलत होया ना, तू वो इसके साथ करी। मतलब? मतलब, ये तेरी बुआ की छोरी है ना, क्या है? तू दुखी करी है उनने, करी है ना खूब, तू इसने दुखी कर। ना, मैं ऐसा ना कर सकती। किसी बात करो आप। क्यों? किसी बात करे है? करे क्यों ना? उनने किस तरह एहसास होगा? या किसी बेटी ने दुखी करे तो क्यों है? तू इसने दुखी कर, राजी कर उस तरह, ठीक है? सारा मैं हैंडल करूँगा। अब फिर इसके माँ बाप आड़े आवेंगे, क्यों बुलाओगी? फोन करेगी, दुखी होगी तो फिर आड़े आवेंगे ना, फिर पूछांगे के बात। अपनी बेटी की तकलीफ हो जब दर्द हो, और दूसरी बेटी ने मारे पीटे जाओ, जब तो बेरा पाटेगा नहीं ना, दूसरी बेटी के साथ किस तरह सलूक करया करें। ठीक है। ठीक है, सबक सिखाना जरूरी है, नहीं ना के बेरा पाटेगा। अब या बात तो पहले बता दे, इतने दिन हो गए, तो घुट घुट के जीने लग रही। भरोसा कोन्या था ना? इसी कोई बात कोना, बस परिवार का देख के। चलो कोई ना, आप जो कही है ना, मैं उसे बात पे ध्यान रखूंगी और वो ही करूंगी। कित गई है परवीन की बहू? हाँ माँ। बेटी, मैं न्यू कहूँ थी, कुलदीप खातर दलिया बना दे थोड़ा सा भून के। माँ, मन्ने काम तो ना आता रसोई का, बाकी हाँ न्यू है, मैं झाड़ू पोछा तो कर ल्यूँ और थोड़ा छोटा मोटा काम कर ल्यूँ, लेकिन खाणा खूणा बनाणा ना आता मन्ने। किसी बात करे बेटी, तेरा शरीर देखिए और लंबाई देखिए, आए ओड बड़ी हो रही है, काम ना सिखा रखा चूल्हा का तेरी माँ ने? मेरी माँ ने कदे भी घर में काम ना करवाया मेरे पे। बेटी, सीखना पड़ेगा, मैं बता दूंगी और बना ले। हाँ माँ, जुकर थम कहोगे ना मैं उकर कर लूंगी और धीरे धीरे सीख जाऊंगी। कौन सा इब घणी वार होगी। वार होगी। बेटी, तेरा जेठ के हजम कोनी, वो दलिया खाया करे, पेट में उसके वो हो जाए, एक टाइम दलिया खावे खावे वो। अच्छा, ठीक सै माँ। हाँ। तो आप मन्ने बता दो क्यूकर बनाया करें, मैं उस तरियां बना दूंगी। हाँ, चल, बता दूंगी, बना ले। पर मन्ने तो कदे काम ही ना करा मेरे घर में, मैं क्यूकर करूँ बूढ़ी? बता, इतनी झोटा जितनी देही है, इसे ओड बड़ी नुका से दलिया बना। माँ। और के बनाना? आ जाओ ने, बता दो तुम्हें। हाँ, ठीक सै, डेगची चढ़ा ले बेटी, आऊँ सूं। एक मिनट, तू क्यों चल जाएगी माँ? और तन्ने क्यों ना आता बेबे काम करना? मन्ने कदे करा कोनी अपने घर में। तो फिर के मोमबत्ती बनाई अपने घर ने? जो करे वो कर ले उरे। चल भीतर ने, मैं बताऊंगी घर का काम क्यूकर हो है। चल। के है बेटा, ये बता। देखिए, धमकाना इसका, न्यू सिखाओगी या काम। भाई, समझाना तो हो, चल ठीक है, फिर न्यू थोड़ी समझाया कर, दो दिन आई ना हो इसे, धक्का मार के भीतर लेगी। ए माँ, तन्ने सारी बात का ना बेरा, ठीक सै? टाइम आवा तो बता दूंगा। अरे मेरा बात इबे बता दे ले। टाइम आने दे, मैं कहने ला रहा नहीं, इबे बताने की, इबे बता दिंदा। तेरा पेट में जमदा ना होया, ओड बड़ा तेरी गुड़ुम्बा। हाँ। जब काढ फेंकेगी, बता दूंगा मैं। अच्छा। आराम कर तू, मौज ले दो बुआरी। वो कढ़ाई में तेल तो चढ़ाया ही मैं, आगे बता दे के करना है। और दूसरी बात नू बता, मेरे ते इतनी बदतमीजी से बात करने का हक किसने दे दिया तेरे ते? अच्छा, पहली बात तो या, मैं तेरे ते छोटी कोन्या, तेरी जिठानी हूँ, और जिठानी का बहुत बड़ा नाता होया करे, तमीज ते बात कर। और दूसरी चीज या, उस दिन पजेब बनानी कोनी सिखाऊं थी मैं घर ने? जब तू पढ़ाई में लाग रही थी ना, जब मैं याए कहूँ थी कि आजा बेबे, पकौड़े बनाण लाग रही हूँ, पकौड़े बनाणे सीख ले, पर ना, उस टाइम तो तेरी झूठ साच खत्म ना हुई, दाएं बाएं वाली बातें खत्म ना हुई। इब के सीखा है मेरे पे? एक बार बता के आई थी, दूसरी बार नहीं बताऊंगी। और तू ए बनाओगी, इब बढ़िया नहीं बने, और थोड़ी देर पाछे बनाओगी, तीसरी बार फेर बनाओगी। तू खुद देख ले कितनी बार दुखी होना है तने। मेरी बात सुन, आज तो इस तरीके तै बात कर ली है, आइंदा नहीं, समझ गई? चलती बनी उरे तै। देख लूंगी तने मैं। चुप। अरे एक बात और सुन ले कान खोल के, घर के आगे अगर तने मुंह भी खोल दिया ना, कदे तने शाणपत लगाई हो कि मैं परवीन तै बता दूंगी, सासू तै बता दूंगी, या फिर अपने घर ना अपने उन माँ बापां तै बता देगी, तो अपना ही उजाड़ेगी, मेरा कुछ ना बिगाड़े। क्योंकि तेरे माँ बाप ने तन्ने मिलके कर्म ही इतने गंदे कर रखे हैं, वे तो ही भुगतने पड़ेंगे। अरे चल, लिकड़ उरे तै, बार बार अपनी मनहूस शकल लेके मेरे आगे ना आया कर। के करूं मैं, के के करना पड़ रहा है। के बात होगी? इतना भूंडा मुंह क्यों बना रही है? भूंडा मुंह के बना रही हूँ? न्यू बता दे, थारे घर में तेरी भाभी की चाल्या करे बस? तेरी माँ भी है, तू भी है, तेरा भाई भी है, इनकी कोन्या चालती के? तो बात के होगी? या तेरी भाभी है ना, ले अर जबे थप्पड़ मार दे है, कदे धक्का मार दे है। फिर तने किमे उल्टा सुल्टा काम करया होगा। एक बात बता, आज तक तेरे स्यामी बोली हूँ या माँ के आगे किमे बोली हूँ, तो मैं उसके आगे बोलूंगी, मैं क्यां ने बोलूंगी उसके आगे? मैं एक बात बताऊं, मैं तो तेरा आदमी हूँ और वा तेरी सासू होगी, ठीक सै, और भाभी होगी तेरी बरोबरनी, और बरोबरनी गैल किसे की ना बण्या करे। किमे ना किमे उलट सुलट जरूर बोली होगी। मन्ने किमे भी कोना बोली, अक मेरी बात पे भरोसा कोन्या तने? तो म्हारी गैल तो ऐसा कोई काम ना होया, आज तक म्हारे आगे तो कोई सी बात ना आई, और ना भाभी म्हारे आगे बोली, उसके तो मुंह में जबान ना थी, पर तेरे थप्पड़ क्यूकर मार सके है वा? अच्छा, तो तेरा कहण का यो मतलब है अक मैं झूठ बोलूं हूँ, पर तने भरोसा उस पे घणा है, मेरे पे नहीं। देख, भरोसा तो करूँ हूँ मैं तेरे पे, पर वा ए बात है, आज तक भाभी म्हारे आगे बोली ए कोन्या। थारे आगे ना बोली, थमने किमे खोट कर राखे होंगे, उनका बदला वा मेरे ते ले ही, मेरे मारे है। खोट के करां थे हम? हमने कौन सी माणस मार दिए थे उनके? मन्ने नहीं बेरा, बाकी तू उसने समझा दिए, मेरे हाथ लाण की जरूरत ना है। मेरे बाप दादा ने कदे मेरे मारे कोनी। अरे या ले अर जब कदे हो थप्पड़ जड़ दे है। कोई बात ना, मैं करूँगा भाई से बात, भाई समझाओगा उसने। शायद कोई गलतफहमी हो रही होगी। तो फिर? काम कुम में तो कोई दिक्कत ना है, काम कुम तो आंता होगा। जो ना आता है, मैं बूझ के कर ल्यूँ हूँ। तो फिर या तो गलत बात भी कोनी, अगर कोई काम ना आता तो उससे बूझ ले, वा समझा देगी। पर मारण का कौन सा हक था उसका? ले, मैं करूँगा भाई तै बात। आज तक इसी कोई बात होई तो कोन्या है, फिर भी मैं करूँगा माँ अर भाई तै बात, समझाऊंगा भाभी ने। अब तू टेंशन ना लेवे, ठीक सै? जा कर ले जाके ना काम, किमे रह रहा हो तो। ठीक सै। क्यों गई तुम भाभी के? म्हारे आगे तो ना बोल्या करती, अर ना कोई सी बात हुई। के कह था? भाई, कहूँ तो के था, भाभी का के हो रहा है? कोई बात हो रही है के? ना तो। वो थारी बोड़िया कहवै थी मेरे तै, रसोई में जा तो रसोई में धक्के मार दे, थप्पड़ चट्टू कर दे उसकी गैल। रोवे थी आज वा। अगर किमे बात हो रही है तो पूछ ले भाभी पे। किमे बात कोनी हो रही। माँ भी कह थी, यो काम कर ले, वा नाटै थी, काम कोनी आंदा। जा म्हारी दबड़ कह दी होगी, कोई बात कोनी, ठीक सै। तो फिर भाई, नू धमकाणा सा लगे है। चलो ठीक है भाई, काम ना आता तो प्यार तै समझा दो। प्यार तै कोई ना मानै भाई, तन्ने बेरा इस बात का। तो ठीक है। भाई, बरोबरनी है वा, न्यू कोई ना उठे। तो मैं तो न्यू कहूँ था, के काल नू ऊपरा तले की होंगी, अपने दोनों भाइयां के मन पाटेंगे। इससे तो बढ़िया तुम नहीं, मेरा तो कोनी पाटा भाई मन, तेरे लंग क्यों रोळ लागे है? के बात भाई? तो कहण का बरोबरनी, अपना बरोबरनी किस तरह हो गया? काल आई जब तेरी भाभी बड़ी उसने जिठानी लागे है, कही हुई सासू बराबर हो जिठानी, तन्ने बेरा है? भाई, मन्ने तो बेरा है, पर ये आजकल क्या है, ये तो कोनी मानती। तो ना मानती तो तू बोल बराबर किस तरह मानेगी? तो दबड़ काने उड़े, नू भाभी जिस तरह रखे उस तरह रहना पड़ेगा। जबान काढने की जरूरत नहीं है, फिर किस तरह बोलेगी? तू सह में सह देगा तो बोलेगी भाई। सह में सह के दे दी भाई, या बात मैंने कही थी उसने, आज तक कोई सी बात नहीं हमारे घर में। तेरे तो पहले ब्याही आई थी वा। तो वा बताऊँ ना, तो या बात तन्ने सोचनी चाहिए, इतना भरोसा होना चाहिए तन्ने। अर तन्ने नहीं भरोसा तो भाई फिर अलग बात है। मन्ने तो भरोसा सै भाई, तू बता दे, आज तै पहला अगर मन्ने तन्ने कोई काम कही, मैं उसने नाट्या हूँ या तेरे तै कही बाहर चाल्या हूँ? मैं वा कहूँ, नहीं, ब्याह पाछे इसी के होगी भाई, तू सवाल करने लग गया यार। इतना तो तन्ने भरोसा होना चाहिए जो किमे सही होगा। भरोसा है भाई मन्ने थारे पे। बस तो फिर तन्ने अच्छा ही चाहोगे, न्यू तो सै नी भुंडा चाहोगे। ठीक सै, फिर भी मैं कह दूंगा उसने, ना बोल रहे। हाँ, न्यू तू अपना काम कर, न्यू जिस तरह बताओ तेरे पे, टाइम आवे तो मैं बता दूंगा। ठीक सै? ठीक है भाई। ठीक सै। या कोई मेरे और हाथ तुड़वाओगी, कित की बन्नो आई है। ओहो, गर्मी हो रही ज्यादा। गर्मी ने तो छोड़ दो। हाँ। और छोरी के सासरे चालना पड़ेगा। क्यों, क्या हो गई? वो प्रिया उसने मारे पीटे सै रोज की रोज। वो बेरा पाट गया? बेरा सारी बात का था है उसने, बेरा क्या कोनी। फिर? फिर क्या उसकी मन में आज पे थप्पड़ मारे सै। वो तो पिछले बदले तारे, इसका मतलब है। और के, वो दुश्मनी काढ़े सै वा छोरी गेल्यां। न्यू पाड़ना पड़ेगा, फिर चाल ही बात बनेगी। आपने चाल, मैं आपने कहने नहीं आया, चाल लो। चल, चल फिर। हाँ, खड़े हो लो। आ जा। हाँ, बता बेटा, के बात है? हैं, रो क्यों है? रोने तो हल कोनी हो, किमे बताओगे तो बेरा पाटेगा। किस बात का रोला थारा? बाबू, इससे बढ़िया तो मन्ने और किते ब्याह दे यार, कम से कम सुखी तो पा जा। बात के हुई सै तो, बात तो बता दो। वा रही यार एक, तन्ने बेरा है उसका। तो बेटा, ब्याह तै पहले के हमने बेरा था, आड़े गड्ढे सै वा। हैं, ना तो हम क्यां ने ब्याहंदे आड़े। तो बाबू, इब बेरा पाट गया ना तमने, इब ले चालो, मन्ने ना रहना आड़े। कोई बात कोनी, तो ठीक सै, चाल तू, कौन नाटे तने? कि चाल, के बात हुई? या ही तो मैं बूझूं माँ, बात क्या हो रही है? वा तो ना बताते। बात का आपे बेरा पाट जाएगा, हम मेरी बेटी ने छोड़ां कोनी आड़े। लेके जावांगे हम। मैं बताऊंगा बात, ये क्यों बताऊं भाई बात है? के बात होगी सै बेटा, बता तो दो हम। प्रिया। बेरा कौन है? भाभी है भाई। भाभी तो सै, या है सब बुआ, अरे यो फूफा है, जिन्हें धक्के मार के काढ दी थी या, अर मरण चली गई थी उस दिन। अच्छा, यो रोला सै के? के कहण लाग रहा भाई? अरे कहने की जरूरत कोनी, कर्म है भाई ये, जो इन्हें करे ना तो भोगने पड़ रहे हैं। आज इनकी छोरी ने दुख होया, तो आँखां में आंसू आ गए। और इसका है, ताते चिमटे लांदे, जर लगांदे, कढ़ाई में काढ़ गया, मारते पीटते ला जहर दे दो इसने। या तो इसी पराई होगी। अरे माँ बाप किसे के मर सके हैं? बुआ, फूफा, कितना बड़ा नाता है। और तुमने उसकी हत्या कर दी, हैं? अरे एक छोरी छोरी बची थी बेचारी, या भी ना पाली गई थारे पे, या भी मान खातर काढ दी। अरे भाई, बुआ ने तो अपने भाई के बालक, अपने बालकां ते भी प्यारे हों हैं। अरे एक फैसला मैं लूंगा, इब इस लुगाई ते तलाक लूंगा मैं, क्योंकि जिस माँ बाप के संस्कार इसे हों, वा औलाद कदे घर बसा दिया करे के? मन्ने ना राखणी है घर में, अरे ले जाओ। बेटा, इसमें हमारी बेटी की कोई गलती कोनी, गुनाहगार तो हम हैं ने। फिर गलती म्हारी है। थारी गलती कोनी बेटा, सारा जुल्म हमने ही करया है। एक तो थमने जुल्म करया, ऊपर तै इसने किमे काम नहीं आंदा। सोच के देखो। काम की छोड़ भाई, काम तो सिखाया जाया करे। असली वो हक तो संस्कार हों हैं, वो तो दिया ही कोनी है बेटा। अपनी बेटी में। प्रिया, हमने माफ कर दे बेटा, कोई बात माफ नहीं। कर दे बेटा। आखिर में तेरी बुआ और फूफा, और बेटा छोटी बाहण है तेरी, माफ कर दे, कोई बात नहीं। पाजी, मैं करूं धन्यवाद तो थारा। अक उस दिन थारी वे बात सुन के घर तै लिकड़ गई मैं। थाने ढूंढण की कोशिश भी ना करी, ना तो इसा घर परिवार कित मिलता मने। थम भी अगर ढूंढ के देते तो इसा परिवार कौन टोहते, धक्के मारते। बेटा, इंसान के हाथ में कोई चीज नहीं होती। जिसे आदमी कर्म करे है ना, उसे भुगत ले है। जिसे हमने करे थे, उसे हमारा आगे आ गई बेटा। आए ना, इबे आवेंगे, ले जाओ इसने। परवीन। कोई बात नहीं बेटा, कर दे माफ। सारी बातां ने। तेरे एक भी बात याद कोनी है कि के करया है नतरी गैल? माफी मांग ले तू भी। माफ कर दे। ना बुआ। माफी बकाया, माफी तो बेटी। सुनो जी, माफी वाली बात तो न्यू है जी, थारी छोरी तो आड़े रह जाएगी, थम जाओ अपना आराम तै, ना कदे परेशान करां हम, लेकिन अड़े दोबारा ना जियो जिंदगी में भी। नू ना होया करे, क्यों बालकां वाली बात करण लाग रहे हो? हाँ, थमने नहीं है पसंद तो मैं कोनी रिश्ता राखूं इनकी गैल्या। मन्ने सर जागा, लेकिन या इनकी बेटी है ना। के बात? इसने सरै इनके बिना, ना इनने सरै इसके बिना। ये भी मेर आवै ना इनकी। मेर कोनी आंदी। तो? मैं कोई रिश्ता निभाण की बात ना करती, पर इनकी बेटी के रिश्ते ना तुड़वाओ इनकी गेल्यां। मैं थारे आगे यही बात कहूँ हाथ जोड़ के। ठीक सै। रिया। बुआ, इनकी बातां का बुरा ना मानियो, इनका स्वभाव ऐसा है, पर थम दोनू आणा जाणा राखियो बढ़िया ढाल, सुथरी ढाल इसने बुलाइयो, कोई रोक टोक कोनी थारे पे। तो बेटी, इब तक तन्ने इसका मतलब माफ नहीं करी म्हारे तै? ना बुआ, इसी कोई बात कोन्या, मन्ने तो माफ कर राखी। रिया, इब आगे है ना, पहले तू और पाछे या बेटी, जो गलती हो ली, फिर मैं तेरे तै हाथ जोड़ के माफी मांगू बेटी।